आई भैया, जब सीता मैया के रावण लंका उठा के लेके चल गइल बा, हनुमान जी पता लगावते लंका पहुंचल बानी। आ सीता मैया के दुर्दशा देख के हनुमान जी के आंख में आंसू आ गइल बा। आ सीता मैया से हनुमान जी का कहतनी, आई भजन के माध्यम से सुनावतनी। सुन मैया हो अखिया से लोरवा जनी बहाव, सुन मैया हो अखिया से लोरवा जनी बहाव, जनी बहाव। राम जी के दूत हई अंजनी के पूत हई, राम जी के दूत हई अंजनी के पूत हई। नमः वीर हनुमान हो, सुन मैया हो अखिया से लोरवा जनी बहाव, सुन मैया हो अखिया से लोरवा जनी बहाव। प्रभु श्री राम कहले लंका में जई हो, कहाँ बाड़ी सीता हनुमान पता तू लगई हो, कहाँ बाड़ी सीता हनुमान पता तू लगई हो। प्रभु श्री राम कहले लंका में जई हो, कहाँ बाड़ी सीता हनुमान पता तू लगई हो। पहला चारू ओर बाटे अखिया में लोर बाटे, पहला चारू ओर बाटे अखिया में लोर बाटे। हनुमान माई के सुनावो, सुन मैया हो अखिया से लोरवा जनी बहई हो, सुन मैया हो अखिया से लोरवा जनी बहई हो। अंगूठी निशानी हनुमान माई के देखैले, राम लखन के हाल माई से सुनैले, राम लखन के हाल माई से सुनैले। अंगूठी निशानी हनुमान माई के देखैले, राम लखन के हाल माई से सुनैले। जंगल पहाड़ बाटे अगेया तोहार बाटे, जंगल पहाड़ बाटे अगेया तोहार बाटे। माई बाड़ी अशोक के छाँव में, सुन मैया हो अखिया से लोरवा जनी बहाव, सुन मैया हो अखिया से लोरवा जनी बहाव।
उज्जवल लिखे गावेला भजनिया डीजे दीपेश लालचन सुने सारी दुनिया डीजे दीपेश लालचन सुने सारी दुनिया रंजीत उज्जवल लिखे गावेला भजनिया डीजे दीपेश श्यामलाल सुने सारी दुनिया महिमा अपार बाटे जनक संसार बाटे महिमा अपार बाटे जनक संसार बाटे रोतारी अशोक के छाँव में सुन मैया हो अखिया से लुरवा जनी बहाव सुन मैया हो अखिया से लुरवा जनी बहाव। मिक्स बाय दीपेश रिकॉर्डिंग स्टूडियो रामगढ़वा।